व्यासा संकटवारा भोगो निवारा जय देव जय देव. उत्तरेचा देव दक्षिणे आला दक्षिणेचा योगे नाम पावला. जय देव जय श्री जगदारा व्यासा संकटवारा भोगो निवारा जय देव जय देव. हनुमंतीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदे पूजेन भावे ओवाळीन मनेन. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या ददं त्वमेव त्वमेव गणो. कायेन वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना तस्मै नारायणं अच्युतं केशवं रामनारायणं वदनं गोपिकावल्लभं. हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे. हरि ओम यज्ञेन यज्ञं यजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकन्महिमान् सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साधिने नमो वयं वैष्णवाय कुर्महे समे कामान् कामकामान् मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं सर्वेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सर्वायुष अन्तार्धा परार्धात् पृथ्व्यो समुद्रपर्यन्ता एकराळिः. तदप्रे श्लोको विगितो मरुतपरिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आविष्टश्च कामप्रे विश्वे देवा सभासदैति. एकदन्ताय विघ्नहे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. गणपति बप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. ठेव काय ठेव.